नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज। आई सबे जुड़ल जाओ, कुछ होखे बात बत कही, कुछ होखे गीत गौनई। भोजपुरी समाज हैदराबाद के मंच पर उरा सबके स्वागत बा। हमने के बीच में आदरणीय गार्जियन डॉक्टर जौहर साहब जुड़ल बनी। सर नमस्कार, जय भोजपुरी, स्वागत बा। नविता ठाकुर मैडम जुड़ल बड़ी, मैडम के स्वागत बा। आई जब तक सब कोई जुड़ा था तब तक एगो गुरु जी के भजन हो जाओ। मनीष जी के स्वागत बा। गुरुवर तेरे चरणों की अगर धूल जो मिल जाए, गुरुवर तेरे चरणों की अगर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ गुरुवर तकदीर बदल जाए, सच कहता हूँ गुरुवर तकदीर बदल जाए। सुनते हैं तेरी रहमत दिन रात बरसती